પૈસા મોકલાય બધો રૂકો બેઠા આસરા રે એક છિતે મોડે સુબહ સાણ મને મંગાવે ધડે મને બેસાડે સમો બેઠો મરે કે સજને સમો મોકલ પૂરા 5 લાખ રૂપિયા મોકલ ના ઘર માં એટલે ઘટી માં આવે બીજે ગલે ઘરે કટી બહાર જલ્દી કર તારે રૂકો ઠલે વાતે રાજા વાતે ના કર, મોકલ પૈસા મોકલ જલ્દી કર। અરે હમણાં ઓ બેઠો 5 લાખ વાળો, આજે ધક કરા દો। તીરા જલ્દી પૈસા મોકલ કર્યો કે આ તારે આશ્રમ બેઠો। હા ભાઈ પૈસા તો મોકલ્યા, હા પૈસા આયા આયા જમા બીચે। અરે મારો મોબાઈલ, હા અરે મોબાઈલ કોણ ખણી ગયો હે? મોબાઈલ બાજુ કોણ ખણી ગયો? ઓ દાદા बीच बीच क्या है यार मारे मोबाइल या खणी गया बरा। तो कु क्या आख्या इथ भी? यार मने खबर होती कोनी, हूं फोन ते गाला तो मोबाइल रख्यो पासे, मोबाइल है कोण खणी गयो? इवे किवे चौजी गया लिया? यार ने हूं की करा बैठो आया मजबूर तो हूं ते ओळखा को तो केने। अरे इतना हिकिड़ा डाकू है खतरनाक, मोबाइल चावेंदा लिया माण्हू त जूते चावेंदा लिया, अला किथा तेरा मोबाइल गया, जूती त कान गई न? जुत्ती कान गई, जुत्ती पई है यार। तो भी सलामत है। हुन मुझे क्या करूं? यार वारो कर मोबाइल हथ करे दे, मोबाइल मां जो गयो मैं 50,000 मोबाइल गयो है, 5 लाख रुपया महीने था यार। अरे आइडिया है मेरे को। संभला आइडिया केड़ो संभला यार। तू ही कर जे हमरा को गोलना है न तो बाइक दे मेरे को, मैं हूं हमरा को सुñाणे नाम 2 मिनट के तेरा मोबाइल गिन वाला इस बाइक दे मेरे को। चाबी ले यार, वारो कर चाबी ले, वारो कर। तू कोई बवी ना, तू हूं हला को गड हला ना ना तू तो बा मैं 10 मिनट की इंगिस ई तेरा मोबाइल चा 5 मिनट च भाई वापस आया। ओ हला हूं अबे बाइक सुनो नत मैं कोनी वेंदा चलेगा तो पर बात ले ले यार, जाते जाते हमरा ले ना मोबाइल ये मारे जल्दी लाए, मोटरी मारे जल्दी ले आए। गाड़ी भी गई है मोबाइल भी गया तेरा।